शरणागत दीनार्थ परित्राणापरायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते हरिभ्यस्ताहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते योगानशेषा नमः तुष्टा दृष्टा तुकामान सकलान वेष्टान वामाश्रितानां नविपाचराणां वामाश्रितायां श्रेयतां प्रयान्ति सर्वबाधाप्रशमनां त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्य मत्सद्वैरी विनाशनम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ग्लौं भौं क्लीं चं सः वारयत् वारयत् वल् वल् प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे वार हां सां लां सां वर स्वाहा नमस्ते रत्नरोहिण्ये नमस्ते मधुमर्दिने नमः गैरवहारण्ये नमस्ते महिषार्दिने नमस्ते शम्भहत्रे च शम्भासुरघातिने नागदम्भे महादेवी नपद्यज्ञत्वरस्ममे ऐंकारे श्रीकृतोपाये ऐंकारे प्रतिपादिका ऐंकारिकामरूपिण्ये बीजरूपे नमोस्तुते चामुण्डा चण्डकापि च एकारे वरदायिनी इच्छेता वैदा नित्यं नमस्ते मन्त्ररूपिणी ह्रां ह्रीं ह्रौं दुर्गनिर्मन्त्रिं वां वें क्लौं वागधीश्वरीं ह्रां क्रीं क्रों कालिका देवी शां ह्रीं सौं नैं शुभं करो हुं हुं हुंकाररूपिण्ये जं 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 प्रवादिनीं ह्रां क्रीं ह्रौं भैरवी पत्रे भवान्यै नमो नमः आं कां चां कां कां पां यां सां वें क्लौं ऐं वें हां सां बीजाग्रं छोटयत् छोटयत् दीप्तं कुरुत् कुरुत् स्वाहा ॐ क्लीं ॐ पार्वती पूर्णा ॐ क्लीं ॐ जयचरी तथा ॐ श्रीं स्वं सप्तशती देव्याः